मस्त डबक गे एक नंबर। के चाय के बेवड़ी, बाकी दारू के बेवड़ी रहिथे संगवारी हो। अदरक का हे, बने? बने हे। हाँ, देखो, ए तरफ मोर भात बन गे हवे, अउ एमे हवे सब्जी, आलू बरी सब्जी बना। चावल बचे रहिस ना खाना सुबह कन के, जन्माष्टमी के उपवास रहू तेला, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस सीजी व्लॉग में संगवारी हो। त कैसे हो संगवारी आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया बने हो, सब मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं चालू करत हव। शाम के अभी 6 बजे थे संगवारी हो, अउ अभी वीडियो चालू करत हव। अउ मौसम एकदम बदली करे हवय एकदम, देखो ना, ये दे पूरा मौसम एकदम बादल करे हेवे, पानी गिरे वाला मौसम हो गे हेवे। हव संगवारी हो, त संगवारी हो, कल रहिस हवय कमरछठ रहिस संगवारी हो, अउ कमरछठ में हम इंचा काम में आथे ते मन हर, लेडीज मन हर रहिस हे उपवास, त प्रसाद लाए हे संगवारी हो, तेला रखे हव मैं ह। अउ ए दे संगवारी हो, लाई हरे ह, जे धान के फोड़थे ना, ते वाले लाई बस हरे, अउ एमे मसूर वसूर कुछु डलाए नहीं है, बस लाई बस हरे ह। त ए प्रसाद ला दिस हवे, एक झन दाई उपास रहिस ना, ते ह लाए रहिस हे, काम में आए रहिस त, अउ हमन तो नइ गे रहे हवन गाँव साइड घूमे बर भी, त उही लाए रहिस त ए दे मिल गे। अउ एमन एंट्री करत हन, कहीं बना कहा त बनात हन। मन के एंट्री होथे एती बर। न पक्कू, चल टाटा कर दे बेटा। हेलो गाइस। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, हमन घर ला बिच्चे आथन। दौड़त दौड़त आते न, लेकिन भाई के डरा जाही, ऐसे कि हमन धीरे धीरे रेंगत रेंगत आवत हन, धीरे पे जा। हाँ, संगवारी हो। चल, अभी हमन थोड़ा से सीढ़ी में बैठबो। थक गए ना। ए रे, एला खवा, प्रसाद ला खवा, बड़ा, बड़ा। ए बेटा, प्रसाद। तो संगवारी हो, कमरछठ के एक दिन बाद हे रहिथे, कृष्ण जन्माष्टमी रहिथे, अउ पहली महू रहत रहे संगवारी हो उपास। पहली के मत बता, अभी के बता। पहली के घलो बता दूं। त पहली रहत रहे संगवारी हो, 2 साल हो गए नहीं रहत हो। भाई बे? त 2 साल तो होत हे। संगवारी हो, मोर पति देव जी हा काली उपास रही जन्माष्टमी के। ऐसे बोलबे तो फबथे, ए रही, ए रही, ये कौन ए रही? नहीं, मैं बोले तहाँ नहीं स्पष्ट ए। हाँ बक्कू। लोग संगवारी हो, ए के साल हो गए तोर रहत? जन्म से रही हूँ, जब से याद है तब से। जब से याद है तब से कहाँ? ये जब से याद है, मतलब, उम्र तो रहिस होही ना। अरे, तो उम्र पता नहीं ना, कब से हम थे, लेकिन जब से हम, तब से हाँ, कोनो क्लास में पढ़त रहे होबे, तब से छठवीं, सातवीं, पाँचवीं, पहली, दूसरी। नहीं याद है। याद नहीं है। ना। अब मोर ह उपास ह ए सेती टूटिस हवय कि मैं परी ला जब पेट से रेहेंव ना संगवारी, तब एकदम भूख लागत रहिस हे एकदम। कसम से उसी दही ताय। यह बना रहिस हे, कढ़ी बना रहिस हे, अगर मैं के में तब नहीं बनाए लालच में दबा दी। ओतका दबा झूठ बोला संगवारी हो, मोर उपास कब हे होइस, बिखनइस ते मैं नहीं जानूं, तो थोड़ी ना जाने। उही दरी हरे संगवारी हो, मोर उपास हमर तब बिखना गे, तब ले मैं हा रेहेल छोड़ देंव, अउ रह सकथे शायद, फिर नहीं, अब भाई के छोड़, ऐसे के कम नहीं रहा था। सही था, कई जब मन नरियर वरियर देख नहीं रहिथे जी, वैसने कहा था, त ए वाले रहिथे कि नहीं ते पता नहीं, पर छोड़ के अब बिखना गे त बिखना गे, कहीं नहीं रहा अब। कृष्ण भगवान वाले तो दही, मक्खन, मक्खन दे, मक्खन देख ला 5 किलो। हाँ। तो मोर पप्पू ल कृष्णा बनाहूँ, दबाही ओतका ला। हाँ, पक्कू। वो देख ना। वो एक कमरछठ के बहिरी ते प्रसाद ला खावत हे। टॉर्च बरत ना। हाँ। सुरा कस कर देथे। सर्दी धरे संगवारी हो, ठीक नहीं होए बिचारी के। सिरप ला नहीं पियल धरे, दोपहर के नहीं पियाए हे सिरप। संगवारी हो, जब भी मैं वीडियो बनाहूँ ना, तहन ए ह मोर पति देव जी है ना, आए ज्यादा ओवर एक्टिंग कर देथे। तो कैसे करबे संगवारी हो, पिक्चर में रोल नहीं मिलिस तो यही में कर लेथन थोड़ा बहुत कॉमेडी टाइप। अमलेश भैया से कांटेक्ट कर लेना, तहन एक आखिरी छोटे मोटे रोल दे। वाह, वाह, वो कहाँ सुपर स्टार भैया? कैसे संगवारी हो? सुपर स्टार है वो। दे दी ना संगवारी हो, है का के नहीं? एकदम लास्ट हम तहु रखी थला। गोबर भी लेके? कि गोबर सब लेके? संगवारी हो, देखो मोर पति देव जी ह चाय बनावत हेवे, ये दे मस्त अदरक डाल के बनाए हे। गुस्सा हंव मैं ह। काबर गुस्सा हस जी? हैं? काबर गुस्सा हे? बता ना। नहीं बता। बता ना। ये दे चाय पानी धरे, शक्कर अउ ये दे अदरक हेवे, अउ मस्त बनाही चाय। चाय बनाए से पहले इसे झिल्ली मोड़ लेना है संगवारी हो। पता है संगवारी, हम एकर का, मतलब पति देव का काबर चाय बनवाथंव, एकदम मस्त बनाथे संगवारी हो, बोला लगथे ना हो। अउ मैं बनाथंव ना। चट्टी, चट्टी, काम। मैं बनाथंव चाय ना संगवारी हो, ते हा एकदम ज्यादा ही मीठा बना देथंव, नहीं तो कभी एकदम सीठा हो जाथे। अउ वो बनाथे ना, त एकदम मस्त बनथे, तेकर सेती एकदम मन करथे ना, त उही ल कहिथंव बना दो, तब पीथंव चैन के साथ। अदरक हे, एकर पोस्टमार्टम पहली करथन। मस्त डबक गे, एक नंबर। अब ढारबे ना जी। हाँ जी। गैस बंद। ठीक है। गुर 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 ना। तोला देखे के नहीं दूँ गुर। चहेड़ी थारा था। चहेड़ी नो हे संगवारी हो, बेवड़ी, बेवड़ी। देख ना। अन्ने कन चाय मोर का होही, कोटा नहीं भरे। और देखत हस? ये अतना कन। ओहू में के ढालन कटोरी में के लगा। नहीं, अभी अतना काफी। अउ लगी ना तो मांग पी ली। और चाकू धरा थे। चलो मिर्चा। संगवारी हो, कितना सारा चाय पीथंव मैं तो। हमेशा का आदत है का? गरम है, गरम। गिलास में पीथन इसमें। जा, निकाल। देखत हस संगवारी, कैसे अदरक ला काटत हे। ए बिट्टू, दोनों के लगे हे कतार। बैठिए। बैठ गेन गा ये दे। ए परी के चाय, ए मोर ए, ए परी के पापा के। तीन ठन चाय। जा मम्मी मेर लदाबे बेटा, जा। तन तोल चाय दिही। पापा, हाँ, जा पापा, जा, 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 जा। हाँ, फूक। और मस्त बने। अदरक का हे, बने? बने। बने हे। हाँ बेटा, गरम हे, गरम हे। हाँ, हाँ, हाँ। मस्त बने जी। रुक ना, महू ट्राई करत हंव। मैं शक्कर खा दूँ ना, तेकर से भी थोड़ा सीठा लगा जाए। काबर मीठा खाए बर चाय पीबे त अंदर। संगवारी हो, कल वो ह उपास रही पति देव जी ह, त अभी मैं सांझ के खाना बनात हंव, आलू बरी सब्जी बनात हंव संगवारी हो, अउ खाना अउ रोटी भी बनाहूँ। तो चलो आप मन ला देखात हंव, ठीक है। ए देखो संगवारी हो, एती बर मोर भात ह बनत हवे, डबकत हवे, चावल चघा हंव ये दे एक साइड में, अउ एक साइड में ह सब्जी बनाहूँ, इसे करके सब्जी मन ला काटे हंव, ये दे आलू, अउ बरी, प्याज, टमाटर, दोनों सब चीज ला काट वाट रहे हंव अउ कढ़ाई भी लाट रहे हंव, बनाहूँ संगवारी हो, ठीक है। वीडियो में बने रहू आप मन ह संगवारी। चलो फिर संगवारी हो, मैं खाना पीना बना लेथंव, ओकर बाद आप मन से मिलत हंव। अउ संगवारी हो, कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताहू कि कौन कौन जन्माष्टमी के उपास रहू तेला संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, देखो ए तरफ मोर भात बन गे हवे, अउ एमे हवे सब्जी, आलू बरी सब्जी बना हंव संगवारी हो, ये दे। अउ अंगाका रोटी बना हंव, ये दे मस्त संगवारी हो। चावल बचे रहिस ना खाना सुबह कन के, तेमे बनाए हंव एकदम मस्त एक ठो। तो खाबो कहिके पतिदेव जी बना बोलिस त बना हंव संगवारी हो। त सब खाना पीना मोर हो गे रेडी, बन गे संगवारी हो। अब एला देखो पानी में कितना गदगद ले फिल गे, ये दे। पानी में पूरा मस्ती करथे जब देखबे तब। संगवारी हो, काली उपास रही त कैसे अच्छा ठूस ठूस के खाबे ना जी अभी। हैं? अत्ते कन। उतना कन खाहूँ कहा संगवारी हो, काबर कि काली उपास रही है। 2 दिन के। त 12 बजे तक वैसे भी जागे रहिथे, त 12 बजे ले खावे ना जी। त ओकरे सेती रोटी बना अउ भात अउ साग अलग से। हाँ ना मंगू। अउ पूरा कपड़ा फिलो डरे इतना संगवारी हो, तेकर सेती लुगरा कर दे, हेर दे। सर्दी भी धरे इसे कहिके। इसको कपड़ा पहना यार, पहले इसको कपड़ा पहना। ये दे बनियान है, बनियान दे पहले। पहनान था। चल, मेरे को पहनती है, मेरे को पहनती है, अपने नहीं पहनती है ना बट्टा। तो चलो संगवारी हो, ठीक है, कमेंट सेक्शन में लिख के जरूर बताहू कि कि कते कन खाना चाही मोला? नहीं, कौन कौन जन्माष्टमी के उपवास रहू तेला, ठीक है? ठीक है, तो फिर। तो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक करत रखत हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू जरूर से। और मिलबो एक नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।